नमस्कार, कैसे हैं आप लोग। और स्वागत है हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। जी हाँ, भोजपुरी के बहुत बड़े सिंगर खेसारी लाल यादव जी के बारे में आज बात करे वाला बानी। जी हाँ, रउआ सब नाम के मुमताज नहीं खी। और ट्रेडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के आज पूरा गाना कोमल जगह घाव हुई शिव शक्ति फिल्म से रिलीज कर दिल गई रहा। रउआ सबके बता दी कि बहुत बड़ा झटका लागल बा खेसारी लाल यादव जी के। जी हाँ, शिव शक्ति फिल्म्स यानी आदि शक्ति फिल्म्स की कंपनी के मालिक मनोज मिश्रा जी के ही कंपनी है शिव शक्ति फिल्म्स। वही कंपनी शिव शक्ति फिल्म से रिलीज कर गई रहा कोमल जगह घाव हुई खेसारी लाल यादव अंतरा सिंह प्रियंका के बहुत बड़े लेवल के वीडियो। जी हाँ, जेड म्यूजिक से वो गाना के ब्लॉकेट कर दल गई बा। जी हाँ, बहुत बड़ा झटका लागल बा खेसारी लाल यादव जी के कि वो गाना ब्लॉकेट कर दल गई बा। भोजपुरी इंडस्ट्रीज खातिर बहुत बड़ झटका, बहुत ही शानदार गाना रहा, लेकिन ओकरा के जेड म्यूजिक कंपनी के तरफ से ब्लॉक कर दल गई बा। कॉपीराइट क्लेम लगा के ब्लॉक कर दल गई बा। अभी रीजन का बा कि ब्लॉक बा, लेकिन एक बारे में हमरा कुछ भी मालूम नहीं है। लेकिन जैसे ही गाना हम 2 बार सुननी, वो गाना के ब्लॉक कर दल गई बा। और गाना के सुनला के बाद वो गाना के बाद में देखनी तो ब्लॉक कर दल गई बा। ये वीडियो खास वही खातिर बना रहा बानी। रउआ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ये वीडियो के ढेर सारा शेयर करी और हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करब। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। ये वीडियो के लाइक जरूर करब और पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करब। और वो गाना ब्लॉक कर दल गई बा, ओकरा पर्सनल होकर कोनो भी ऐसा न्यूज़ मिलता तो हम रउआ सबके बीच में अपडेट रखब और वीडियो बना कर रउआ सबके जरूर बताइब। वीडियो के शेयर जरूर करब। प्रणाम।